देखी दीदी एगो शिव चर्चा कहे जाता ने शिव चर्चा कहता ने शिव गुरु के लाइक करन सब्सक्राइब करो। अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में बताइए। अच्छा लगी तो कमेंट बॉक्स में बताने के। तो देखी दीदी एगो दू बहिन रहे लोग तो एके गाँव में दोनों बहन के बियाह भइल रहे। तो एक बहन धनिक रही एक बहन गरीब रही। तो एक बहन धनिक रही तो उनका कथी के कमी रहे, एक बहन गरीब रही तो हर चीज़ की कमी रहे। तो कहली आयल सावन के महीना आयल तो कहली अपना दीदी से दीदी चलो ना भैया के राखी बांधल जाई। तो जौन भैया 150 दियन तो 2 दिन 4 दिन लैके खैलस। कहली ठीक बा आवे तो चलल जाई। 2-4 दिन बीतता तो आयल दिन 2-4 दिन जब बीतल तो दोनों बहन अपन प्रसादी राखी लेके गइलो अपना भैया के राखी बांधे। तो अब जिन धनिक रही उनकरा से राखी बनवा लेलन उनकर भाई, आ जिन गरीब रही उनकरा से राखी ना बनवेलन। अब उनका हाथे में राखी लेके झमैले रह गई। अब कहत रही हम केकरा के राखी बांधी। कहत रही जे दीदी तू हमरा के राखी मत बांध, तू गरीब बारू, तू हमरा बराबरी के नहीं खो, तोहरा के तो जौन देहन तवन पच जाई। आ वो बहन धनिक रही तो उनका अपन साधारण पटान होखे वाला रहे, उनकरा से राखी बनवा लेला। तो आप तो इनका राखी ले लगली रोए। राखी या मिठाई लेके के उनका घरे जाता आ के खाता, रुआते या गावते लौट गई। अब रुआते लौट गई। अब रुआ तारी चलत तारी और रुआला के मारे तो रास्ता लौकत नहीं। तो अब कुछ दूर गईली तो गुरुजी के दया, गुरुजी उहे दया करेनी या उहे सब कुछ करेनी। अब गुरुजी के दया नाग बाबा एगो भीड़ पर बैठ के हवा खात रहो। तो उन्हें से आवत रही तो देखलन नाग बाबा बड़ा दुखित रही। तो कहलन जे ये गुरु बहन काहे इतना रोवत तारू, का बात बा जे जितने चलत तारू उतने रोवत तारू। कहली जे ए नाग बाबा हम तो गए रही नाग भैया अपना भैया के राखी बांधे, हमार भैया राखी ना बनवेला हम वही से रोवत। तो नाग भैया कहलन जे आज से तू हमार बहन बारू आ हम तोहर भाई बानी, हमरे पोछ में राखी बांध आ चल हम तोहरा के दान दही। तो का कली उनकरा पोछ में राखी बांध देली दीदी। आ जितने बांधा तारी उतने उनका अंदर से डर लागता जे कहीं नाग बाबा काटस। एकरो डर रहे आ इहो डर रहे जे जाए द कहतारन तो गुरु के शिष्य बानी, इहो गुरु जी के एथी बारन सवारी तो बांध देता नहीं। तो जाके बांध दिली। तब नाग बाबा कहलन जे बहन चलो हमरा घरे तोहर हम दान दही जीती। कहली ठीक बा। गइल दोनों भैया बहनी तो जाके घरे कहलन जे अपना नागिन से जे नागिन आवा एगो हमार बहन आइल बारी, इनकरा के दान दहेज तनी दे द बढ़िया से, बहुत दुखित बारी। कहली ठीक बा कौनो बात ना, ए भाभी रवा बैठी हम जातनी बाजार करे रवा हम कपड़ा लता लेके आवतानी तब रवा घरे जाए। तो बैठ गई। कहली बैठल बानी तो का करी, रह तनी आंगन घर बहार झाड़ू उठैली आंगन घर बहारेला। तो कहली ए भाभी सब घर बहार ले मैंने हे घरवा में मन ढुकल। तो अब इनका मन में ही विचार आयल कि भाभी काहे को हतरी हे घरवा में ना ढुके के, का बात बा। नंदी तो वैसे लोग की जात अपने हलो। अब इनका मन में भावना समा गई। कहली जे अच्छा रह जाता नहीं घरों में देखी का बा। देखे गईली देखे तो एगो नागिन अपन बच्चा कह के आ तोप देले रहे छोट नाद से। तो हेंगा उठावा तारी तले उनकर बच्चा कि एक जना के खचा करत आलो तले एक जना के पोछवे कट गए, छोड़ली डेरा के। अब डर के छोड़ली तो एगो जना पोछ कट गए। अब पोछ कट गए तब वही में मनुआ के बैठल रहो। तब केहू माई बेटी बिदारी के कह देवे लालो तब अपना काम में लागे लालो। तब वो बहन के ननद के विदाई कह दिली। अब ननद चल गई तो अब कहली अब जतनी काम ओरिया ली अपना बच्चा के दूध लावा डाल दी। गली दूध लावा डाले तक जना मन मार के बैठल रही। तो कहता रे बाबू तू काहे मन मार के बैठल बार। आ तो एगो तोहर बहन आई रही है पापा के, आ पापा जी ले आई रहन बहन आ कि हमार दुश्मन रही है जे तू कहलू है ना छुए के तबो हमार
नादवा उठैली या डरा के छोले तो हमार पोछ कट गइल बा। अब हम डरत का मारे जाई कहाँ, चुपचाप बैठल बानी। तो फिर बाद में गइली दूध लावा डली तो खिसिया गइलन, कहलन जे आज हम दूध लावा ना खाएम, उ हमार पोछ कटले बारी, हम उनकरा के काट के आम, उनका बेटा भतार के काट के आम, जहाँ बारी तहाँ से काट के आम। खिसिया के उनकर बारवा नाम धऽ दियन। अब उ बारवा भैया चल दिलन खिसिया के। अब खिसिया के गइलन तले उ चर्चा में बैठ के अब अपना भैया भाभी के खूब बड़ाई करत रही, सब गुरु बहन से कहत रही, दाया मांगत रही अपना भैया खातिर। तो कहत रहन अब सुन लेलन दुआरी पर बैठ के। तो कहत रहन जे ई हमरा भैया हमरा मम्मी पापा के इतना बड़ाई करत है, हम इनका के कैसे काट, हम ना काटे। तो कहलन जे चाचा वही जब बैठ के चाचा सुने लगलन। जब चाचा खत्म हो गए प्रसादी लेके निकलली तब कहतारी ओहो हमार भैया बड़वा भतीजा कब से बैठल बा, हम देखत नहीं, चलो चलो घरे तहरा के हम खाना खुरा के दी। ले गली बुला के दूध लावा डाल देली, दूध लावा डाल देली तो खाए लगलन, खुश हो गइलन। फिर दूसर जाने कहतारन जे काहे ना बाबू ना आयल, तनी रह देखी जे मुँह आके बिक देली कि का कैली। तब उहो अइलन, उनको दूध लावा डाल देली। फिर तीसर अइलन, चौथा अइलन, सब केहू आ गए, सब परिवार आ सबके दूध लावा डालत गली बाच गए उनकर मम्मी पापा। तब उनकर मम्मी कहता उनका पापा से जे एगो बात जानता लागता ना, जे जाता ओकरा के मार मार के बिक देता इधर कहीं, वैसे केहू लौटल ना, चली ना तनी हमनियो देखल जा। अब देखी गुरुजी उनकरा के धन देवे खातिर कितना दया करता ना। तो अब गइली दोनों मियाँ बीबी गइल, दोनों जाने गइल तले आहू तो दूध लावा खा खा के खुश बालो, खूब घूमत आलो, मनी देत आलो, दूध लावा खात आलो। इहो लोग अब देखतारी तो कहतारी अरे बा हमारा भैया भाभी जा देखी दीदी नैहर के एगो कौआ आवेला वो भाइये रहे, ओकरो के देख के मन खुश हो जाला। अब दौड़ल गइली दूध लावा ले आके अपना डाल देली, खाए लागल, जितने खाए लो उतने मनी दे लो, जितने खाए लो उतने मनी दे ले। अब तो ये गुरु बहन उठा धरत गइली, इतना ना धन गुरु जी देलन जे घर दुआर बाल बच्चा सब खुश हो गई आ सब कुछ हो गई। तो गुरु जी जैसे उनके दया देला, जैसे मैं गुरु बहन के दया दे। प्रेम से बोली शिव गुरु की जय, माता पार्वती मैया की जय, सच्चे दरबार की जय, हर हर महादेव।